1874 में दर्शावल गई। आखिर श्राद्ध ये दुनिया में कब से प्रचलित हो गई, कब से शुरुआत भई, ये कहानी 10 मिनट रख के अब भाई के देव के बाबू हमने के ले चला देगा के बाबू जी महाभारत के सिपाही जी ज्यादा ना 5 मिनट बर्दाश्त करे के बाद अब 5 मिनट के बाद मुकरा देखब ना वो नचनिया के लिए बैठा दे करे प्यार प्यार कलक हमरा से भाग गए तने दूसरा जगह अरे पकोइया एक बार दुआ पर में बबुआ जी हमरा बहुत सुंदर पिंटू यादव जी के पुत्र युवराज बबुआ की ओर से हमारा 500 रुपया बैठने पुरस्कार मिल रहे। हम प्रभु से प्रार्थना करम युवराज बबुआ पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर बनो और धन बने राउर कितना सुंदर पिताजी बाने पिंटू यादव जी आज हमारा माता जी के दादी जी के गोइलो के बाद में राम नाम के चर्चा करवा रहल बानी। एक बार दुआ पर में बबुआ जी धर्मराज भीष्म पितामह से पूछनी है पितामह बताएं कि धराधाम पर सबसे पहले किसने श्राद्ध किया, किसने कब से प्रचलित हो गई। यही बतिया के बतावे लगनी है कि ब्रह्मा के पुत्र अत्रि के पुत्र दत्तात्रेय के पुत्र निमि ऋषि जब निमि ऋषि के चौथापन बीतल बा एगो घर में संतान भइल बा जिनका नाम का रहे बबुआ जी जिनका नाम रहे श्रीमान। एक दिन बबुआ पिताजी से हाथ जोड़ के विनती करे लगनी है कि पिताजी बताएं कि आखिर आत्मा के शांति कैसे मिलेगा। कल के बबुआ जा पढ़ा लिखा कल के नाम पिताजी हमके बताएं कि आखिर आत्मा के शांति कैसे मिलेला। तब लड़का हट कइले बा कइला के बाद में बबुआ शरीर के कहीं साधना में लगावे के पड़ेला। लड़का घर छोड़ के वन में जाके और आसन मार के और तपस्या करे लागल बबुआ। तब कहे के भाव है ये मास्टर कल की अरे मारी के असनवा बबुआ मारी के असनवा बबुआ बतावल गई धन मेरा बड़े भैया धर्मेंद्र भैया आज नगरी में बुला के आज दोनों भाई के संपूर्ण व्यवस्था दे आज जीवन में भूलम चला सकिले। तबे तो बताओ कि चर भर खा के लोग आवत है लइका बबुआ 1000 वर्ष तपस्या कइले बा कइला के बाद में सिपाही 1 मिनट कइला के बाद में बबुआ जी हरि ते जरदसना भइल वही रात से बिना बजावत हरि गुण गावत लइका के जे बबुआ तपस्या करत रहे शरीर में के सुगना निकल गए माटी के शरीर माटी में मिल गई वही रात से बिना बजावत हरि गुण गावत नारद भगवान नारायण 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 आखिर लइका के कर मर के पड़ल बा। अरे तब वही समय नारद भगवान दीप दृष्टि से देखले बाने इत निमि ऋषि के पुत्र श्रीमान बा कहले कि जाके यह बात के नारद भगवान घरे कहले बाने निमि ऋषि से तो निमि ऋषि और निमि ऋषि की पत्नी लगनी है छाती पीट के रोवे कहले कि रोवे गावे से कुछ ना होई ई दुनिया में जाइल बस सबके जाए के बाद वो शरीर के जाके अंतिम संस्कार करो रानी टेंशन मत लो शरीर रही तो फिर होई जब इतना बात कहले बानी बबुआ जी जंगल में जाके गोदी में बबुआ को उठा के और श्मशान घाट की तैयारी करी है मास्टर
संस्कार कइले बानी। अंतिम संस्कार कइले के बाद में अपना नगरी में लौटल बानी। हिंदू सनातन धर्म में वेद शास्त्र में पढ़ला के बाद में पीपल में पेड़ के बबुआ जी पीपल के पेड़ में घटका टांग के 10 तक जल डले बाने। जल डलला के बाद में अब जे ही शांति पूर्वक 12 पुरल बबुआ जी परम भोज कइनी है। 7 ऋषि के बुला के आगर में कुश के चटाई बिछा के शांति पूर्वक से श्राद्ध कइनी है। जेकरा अंत्येष्टि श्राद्ध ऋषि लोग बबुआ जी खिले बाने और ऋषि लोग जब खा के निकल बाने केहू के भोजन पचत नहीं के। जब भोजन पचत नहीं के बबुआ जी हाथ जोड़ के विनती करे लगनी है। केहू के जब भोजन पचत ना रहे बबुआ जी वही समय बबुआ हाथ जोड़ के विनती कइले बाने। ओकरा बाद सर्वप्रथम बबुआ दुर्वासा ऋषि पहुंचनी बाने। दुर्वासा ऋषि कने के बालक बड़ी सुंदर तू काम कइलो। अच्छा हो नचनिया के तने बुला दो, बुलाओ नचनिया के। हाथ जोड़ के विनती कइले बानी बाबा जी। ब्रह्मा जी प्रकट बड़ी कल के बालक इसलिए भोजन पचत नहीं के फिर से तुम श्राद्ध करो। फिर से श्राद्ध भइल न रहे। यही बरखी के रोज 5 ऋषि के बुला के आंगन में कुश के चटाई बिछा के और बतनी की सर्वप्रथम अग्नि देव के होत निकाल के और तब ऋषि लोग को खिलाना। अब यही बरखी रोज के कार्यक्रम भइल बबुआ जी। और ऋषि लोग खा के जब निकल बाने दुर्वासा ऋषि पहुंच गए। कहले कि बालक तुम क्या कर दिया? हाथ जोड़ के मुझसे गलती हो गई बा, हमरा के क्षमा कर दे। कहले कि जा पुत्र तुमसे कुछ नहीं गलती हुआ है। तुम अपना पुत्र के लिए श्राद्ध किया है। आने वाला पीढ़ी आने वाला वो पुत्र अपना माता पिता के श्राद्ध करेगा। सही कहानी के जने खड़ी पाए लग जाता बबुआ जी। अब गाया पिंड तो सबे के होगा तो